म्यूजिक बाय वैष्णवी स्टूडियो वाराणसी। फेरी दो नेता लोग के माई हूँ मोती, पढ़ी लिखी के भी होता दुर्गति। फेरी दो नेता लोग के माई हूँ मोती, पढ़ी लिखी के भी होता दुर्गति। जब वैकेंसी आई तो मोती कहर, कैसे बनी केहू मास्टर, कैसे बनी केहू डॉक्टर, आर्मी बन के केहू जाई, कैसे बोला ना बॉर्डर, लागे असरे में बीत जाई माई हो आर्मी बन के केहू जाई, कैसे बोला के भइल बुरा हाल बा, लाठी से पिटाता जे करता सवाल बा। और लोन करज काढ़ी के बाबूजी पढ़ाइले, नौकरी ना लागल चौपट जीवन भइले। केहू फसरी लगावे केहू खाता जहर, कैसे बनी केहू मास्टर, कैसे बनी केहू डॉक्टर, आर्मी बन के केहू जाई, कैसे बोला ना बॉर्डर, लागे असरे में बीत जाई माई हो आर्मी बन के केहू जाई, कैसे बोला ना बॉर्डर। म्यूजिक बाय वैष्णवी स्टूडियो वाराणसी। के फेल कइल जाता, आवत बा बहाली त नौकरी बेचाता। हर गांव के लोग